नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। 10 दँ दुने भोकमरी चीकेगु व भ्रष्टाचार निर्मूल यायेगु योजना तयाः मंसिरय् जुइगु निर्वाचनया लागि नेपाली कांग्रेसया घोषणापत्र सार्वजनिक। सर्वस्व नापं जन्मकाछि कुनेगु फैसला न्यंकूम्ह माओवादी केन्द्रया नेता बालकृष्ण ढुंगेलयात नेपाल प्रहरीं ज्वनाः दिल्ली बजार जेलय् यंकल। मंगलबार कछलाथ्व एकादशी, नारायणद्यःया पुजा यानाः हरिबोधिनी एकादशी हन। व येँ महानगरपालिकां बागदरबारया पुनर्निर्माण याइगु जुल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। वइगु मंसिर 10 व 21 गते जुइगु प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा निर्वाचनया लागि नेपाली कांग्रेसं घोषणापत्र सार्वजनिक याःगु दु। बुधबार यलया सानेपाय् च्वंगु पार्टी केन्द्रीय ज्याकुथि सभापति शेरबहादुर देउवा, नेता रामचन्द्र पौडेल, महामन्त्री डाक्टर शशाङ्क कोइराला, नेता महेश आचार्य लिसें बालकृष्ण खाँदं मंकाःकथं घोषणापत्र सार्वजनिक यानादीगु खः। नेकपा एमाले व नेकपा माओवादी केन्द्रप्रति आक्रामक जूगु कांग्रेसं घोषणापत्रय् एमालेयात नक्कली राष्ट्रवादी व माओवादीयात अवसरवादी धयातःगु दु। एमाले राष्ट्रिय एकता व समृद्धिया पंगः जूगु कांग्रेसया द्वपं दु। घोषणापत्र सार्वजनिक ज्याझ्वलय् कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवां नेपालय् कम्युनिस्ट सरकार हयेत वाम गठबन्धन जूगु न्ह्यथनादिसें वाम गठबन्धन त्यातकि सर्वसत्तावाद याकेगुलिइ इपिं केन्द्रित जुइ धयादिल। वय्कलं देय्‌या आः मछिंगु अवस्थाय् लानाच्वंगुलिं प्रजातन्त्र व समृद्धिया लागि कांग्रेस आवश्यक जूगु धयादिल। सबैलाई बराबर हक र इज्जतका प्रतिष्ठा भागिदार छन्। ती सबैलाई चाहिँ आज चाहिँ स्वाभिमानका साथ अगाडि बढ्ने केवल प्रजातन्त्रले सक्दछ, त्यो नेपाली कांग्रेसले सक्दछ। अथे हे कांग्रेस वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलं संविधान कार्यान्वयनया ऐतिहासिक भाला नं कांग्रेसयात वःगु धारणा तयादीगु खः। अथे हे वय्कलं घोषणापत्रय् दुगु प्रतिबद्धतायात फुक्क जानाः पूवंके माःगु ई वःगु नं न्ह्यथनादीगु खः। त्यो चाहिँ परिवर्तन, परिवर्तन वर्षामा खहरे खोला उर्लेर आए जस्तो विध्वंसकारी हुँदैन। परिवर्तन वसन्त ऋतुमा पालुवा पलाए जस्तो एउटा चाहिँ अत्यन्त नै सौम्य तरिकाबाट, एउटा शान्त तरिकाबाट परिवर्तन आउँछ र यो परिवर्तन दिगो परिवर्तन हुन्छ। कांग्रेसया घोषणापत्रय् जःलाखःला देय्‌त लिसे सन्तुलित व सम्मानजनक कूटनीतिक सम्बन्धयात बः बियाः आर्थिक अन्तर्निर्भरता, जलवायु परिवर्तन व आतंकवाद थेंज्याःगु मंकाः मुद्दाय् जःलाखःला नाप अन्तर्राष्ट्रिय समुदायलिसे सहकार्य यायेगु न्ह्यथनातःगु दु। कांग्रेसं घोषणापत्रय् 10 दँ दुने भोकमरी चीकेगु व भ्रष्टाचार निर्मूल यायेगु योजना दुथ्याकातःगु दु। एमाले व माओवादीया वाम गठबन्धन लिसें कडा प्रतिस्पर्धा यायेत राप्रपा व राप्रपा प्रजातान्त्रिक लिसे चुनावी तालमेल यायेगु न्ह्यथनातःगु दु। अथे हे 10 दँ दुने नेपाःयात विकसित, भ्रष्टाचार व भोकमरी मुक्त देय् दय्केगु, 5 खर्ब तका तकाया विदेशी लगानी हयाः ल्याय्म्हतय्त स्वरोजगार यायेगु योजना नेपाली कांग्रेसं हःगु दु। फुक्क नेपालीया स्वास्थ्य बिमा यायेगु, ज्येष्ठ नागरिकया सामाजिक सुरक्षा भत्ता थकायेगु, 15,000 मेगावाट क्षमताया मत पिकायेगु, न्यागू अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल दय्केगु व वार्षिक 32 लख पर्यटक हयाः 50 लख नेपाःमितय्त खने दय्क ज्या बीगु योजना कांग्रेसं थःगु घोषणापत्रय् दुथ्याकातःगु दु। नेकपा माओवादी केन्द्रया नेता बालकृष्ण ढुंगेलयात प्रहरीं ज्वनाः कडा सुरक्षाया दथुइ दिल्ली बजार जेलय् यंकूगु दु। ओखलढुङ्गाया उज्जन कुमार श्रेष्ठयात स्यायेगुलिइ सर्वोच्चं दोषी ठहर यासें सर्वस्व नापं जन्मकाछि कुनेगु फैसला न्यंकूम्ह ढुंगेलयात नेपाल प्रहरीं यलय् च्वंगु खः। ज्वंम्ह माओवादी नेता ढुंगेलयात कैद भुक्तानया निंतिं डिल्लीबजार जेलय् छ्वःगु दु। बबरमहलय् च्वंगु येँ जिल्ला अदालतया फैसला कार्यान्वयन निर्देशनालयं यंके धुंकाः ढुंगेलयात डिल्लीबजार जेलय् यंकूगु खः। ओखलढुंगाया उज्जन कुमार श्रेष्ठयात 2055 सालय् स्याःगुलिं दोषी ठहर जूम्ह पुलांम्ह सभासद ढुंगेलयात प्रधान न्यायाधीश कल्याण श्रेष्ठ व न्यायाधीशत सुशीला कार्की, वैद्यनाथ उपाध्याय, गोपाल पराजुली व ओमप्रकाश मिश्रया इजलासं 2072 साल पुसय् आममाफी मबीत राष्ट्रपति ज्याकू व प्रधानमन्त्रीलिसें मन्त्रिपरिषद्या ज्याकूया नामय् परमादेश जारी याःगु खः। तत्कालीन प्रधानमन्त्री बाबुराम भट्टराई नेतृत्वया सरकारं ढुंगेलयात माफी बीत राष्ट्रपतिथाय् सिफारिस याःगु खः। सर्वोच्च अदालतं 2066 पुस 19 गते ढुंगेलयात सर्वस्व नापं जन्मकाछि कुनेगु सजाय न्यंकूसां ढुंगेल बिस्युं वनाच्वंगु खः। ढुंगेलयात छवाः दुने ज्वनेत 2073 चैत्र 31 गते सर्वोच्चं प्रहरी महानिरीक्षकया नामय् आदेश जारी याःगु खः। थ्व हे झ्वलय् नेकपा माओवादी केन्द्रया भातृ संगठन यङ कम्युनिस्ट लिग, वाइसिएलं बालकृष्ण ढुंगेलयात त्वःतेत माग तःगु दु। द्वन्द्वकालया मुद्दा सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोगं स्वइगु सहमति अःखः ढुंगेलयात ज्वंगु संविधानया उल्लंघन व चुनाव स्यंकेगु षड्यन्त्र जूगु वाइसिएलं द्वपं ब्यूगु दु। ढुंगेलयात तत्काल मत्वःतूसा देय्‌न्यंकया न्हय्‌न्हय्‌गुलिं जिल्लाय् द्वन्द्वकालीन मुद्दात ल्ह्वनाः नेपाली कांग्रेस व राप्रपा नेतातय्‌त मुद्दा तयेगु वाइसिएलं ख्याच्वः ब्यूगु दु। नेपाली कांग्रेसया नेता रमेश लेखकं माओवादी केन्द्रया नेता बालकृष्ण ढुंगेलयात ज्वंगु विषययात कयाः माओवादीयात अतिरंजित मयायेत इनाप यानादीगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं मंगलबार येँय् याःगु साक्षात्कारय् वय्‌कलं थ्व घटनां शान्ति प्रक्रियाय् छुं नं लिच्वः मलाइगु व थुकियात शान्ति प्रक्रिया लिसें स्वये मछिंगु धयादिल। वय्‌कलं थ्व सर्वोच्च अदालतया आदेश कथं हे जूगु धयादिल। लेखकं वइगु केन्द्र व प्रदेश सभाया निर्वाचनय् कांग्रेसं बहुमत हइगु दाबी नं यानादिल। सर्वोच्च अदालतले फैसला गरिसकेपछि यी कुराहरू कार्यान्वयन हुँदै जाने कुरा हुन्, कार्यान्वयन हुन्छन्। कुनै एउटा घटना विशेषलाई लिएर समग्र शान्ति प्रक्रियासँग जोड्नुहुन्न। शान्ति प्रक्रियाको कुरा पनि अगाडि बढिराखेको छ, तर कुनै एउटा घटना विशेषले शान्ति प्रक्रिया भत्किहाल्यो अथवा शान्ति प्रक्रिया भत्किन्छ भन्ने कुरा होइन। मुलुकमा शान्ति प्रक्रिया पनि हामीले अगाडि बढाएका छौँ। त्यसका सँगसँगै मुलुकमा आफ्नो न्यायिक पद्धति छ। न्यायिक चाहिँ त निष्कर्षहरूपछि त्यसको कार्यान्वयनका आफ्ना पाटा छन्, संविधानका कानुनका व्यवस्थाहरू छन्। त्यसो भएको हुनाले त्यो एउटा स्वाभाविक घटना हो। साक्षात्कारय् राप्रपा प्रजातान्त्रिकया नायः पशुपति शमशेर राणां निगू गठबन्धन दय्‌केगु देय्‌या हितय् हे जूगु स्पष्ट यानादिल। वय्‌कलं चीनय् विकास जूसां आःतक प्रजातन्त्र मवःगु द्वपं बियादिल। अहिले भर्खर भन्नुभयो, वामपन्थी गठबन्धनले एकदलीय अधिनायकवादतिर जान्न। त म उहाँलाई प्रश्न गर्न चाहन्छु, हामीले उत्तर हेऱ्यौँ भने विकास त भइरहेछ, तर त्यहाँ एकदलीय अधिनायकवाद छ। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। मंगलबार कछलाथ्व एकादशी नारायणद्यःया पुजा यानाः हरिबोधिनी एकादशी हन। येँ महानगरपालिकां बागदरबारया पुनर्निर्माण याइगु जुल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with the new Divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु समाचार। मंगलबार हरिबोधिनी एकादशी नारायणद्यःया पुजा यानाः हंगु दु। पुराणय् न्ह्यथनातःकथं दिल्लाथ्व एकादशी खुन्हु शेषनागया म्हय् द्यंम्ह नारायणद्यः कछलाथ्व एकादशी खुन्हु न्ह्यलं चाःगु खः। पौराणिक बाखंकथं मूर नांया दैत्यया आतंकं द्यःपिन्त मुक्त यायेत नारायण द्यवं यक्व संघर्ष यायेमाःगु खः। युद्धं त्यानुयाः आराम यायेत बद्री आश्रमया हेमवती गुफाय् वनाः द्यंम्ह नारायण द्यः न्ह्यलं चाःगु लुमन्ति कछलाथ्व एकादशीयात हरिबोधिनी एकादशी हयेतःगु खः। निगू पौराणिक मान्यताकथं हरिशयनी एकादशीनिसें हरिबोधिनी एकादशी तक प्यला तक नारायण द्यः शेषनागया म्हय् द्यनीगुलिं थ्व ज्वःछिं याःगु चतुर्मास व्रतया अनुष्ठान थ्व हे दिं खुन्हु क्वचाय्की। नारायण द्यः द्यंगु दिंयात हरिशयनी एकादशी धायेगु याः। निगुलिं एकादशीयात तःधंगु एकादशीकथं कायेगु याः। मंगलबार स्वनिगःया प्यम्ह नारायण द्यः इचंगु, बिसंखु, चांगु व शेषनारायणय् विशेष मेला जूगु खः। थ्व हे झ्वलय् येँया पुइजःसि नारायण द्यःथाय् विशेष मेला न्ह्याःगु दु। विश्व सम्पदा धलखय् दुथ्याकेमाः धकाः धयाच्वंगु पुइजःसि सकिमिला पुन्हि तक मेला जुइ। येँ महानगरपालिकां बागदरबारया पुनर्निर्माण याइगु जूगु दु। महानगरं मंगलबार येँय् पत्रकार सम्मेलन यानाः पुरातात्विक महत्वयात छुं नं लिच्वः मलाइकथं बागदरबारया पुनर्निर्माण यायेगु जानकारी ब्यूगु खः। 150गू करोड तका तिया लागतय् 42 लाया दुने ज्या क्वचाय्केगु आजु तयाः पुनर्निर्माणया ज्या यायेगु महानगरं जानकारी ब्यूगु दु। महानगरया नगरसभा व नगर कार्यपालिकां बागदरबारय् दुगु जीर्ण भवनयात थुनाः न्हूगु भवन दय्केत सर्वसम्मत निर्णय याःगु व बजेट फ्यायेगु ज्या नं जूगु महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यं जानकारी बियादिल। वय्कलं बागदरबारया पुनर्निर्माण यायेबलय् प्रचलित कानून व भवन निर्माण सम्बन्धी मापदण्ड व प्रक्रियायात पूवंकेगु धयादिल। मेयर शाक्यं 2060 सालया सरकारया मन्त्रिपरिषद निर्णयं हे बागदरबारया भोगाधिकार महानगरयात ब्यूगु धासें थुकिया पुनर्निर्माण थःपिन्सं हे यायेगु धयादीगु खः। थ्वयां न्ह्यः पुरातत्व विभागं येँ महानगरपालिकायात बागदरबार थुन धाःसा कारवाही जुइगु ख्याच्वः ब्यूगु खः। प्राचीन स्मारक ऐनकथं सम्पदा थुनेत वा पुनर्निर्माण यायेत पुरातत्वया सहमति मकाःगु विभागं धाःगु दु। बाघ पुनर्निर्माण भनेका छ। त्यो शब्दहरू कहिलेकाहीँ तलमाथि परेको छ। बागदरबार स्थित हरिभवन, जो हरिशमशेर जबराले बनाएको, आफ्नो लागि बनाएको घर हो, जुन चाहिँ पछि राजनीतिक पनि योसँग सम्बन्ध गाँसियो। पूर्व राजा महेन्द्र, तत्कालीन राजा महेन्द्रको ससुराली घर भएको हुनाले पनि यो अलिकति बढी चर्चामा आएको हो। एसियाली विकास बैंक एडिबीया ग्वाहालि नेपालय् न्ह्यानाच्वंगु आयोजनात मध्ये शहरी विकास व खानेपानी सम्बन्धी आयोजनाया प्रगति बांलाःगु खनेदुगु दु। एडिबीपाखें न्ह्याकाच्वंगु आयोजनाया समीक्षा यायेत मंगलबार येँय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् हवाई यातायात सुधार सम्बन्धी निगू आयोजनाया प्रगति धाःसा बुलुहुँ न्ह्यानाच्वंगु धाःगु दु। एडिबीं हवाई यातायात, ऊर्जा, शहरी विकास एवं खानेपानी, सडक पूर्वाधार व शिक्षा यानाः न्यागू ख्यःया 19गू आयोजनाय् 2 अर्ब 30गू करोड डलर लगानी यायेत्यंगु दु। अथे हे यानाः लिपांगु इलय् मेलम्ची खानेपानी आयोजना व थ्वलिसे स्वाःगु काठमाडौं उपत्यका खानेपानी वितरण योजनाया प्रगति सुस्त खनेदुगु बैंकं धाःगु दु। समीक्षा बैठकय् अर्थ, शहरी विकास, संघीय मामिला व स्थानीय विकास, ऊर्जा मन्त्रालय व प्रधानमन्त्री लिसें मन्त्रिपरिषदया ज्याकुया वरिष्ठ अधिकृत तथा आयोजना प्रमुखतय्गु ब्वति दुगु खः। बैठकय् अर्थ सचिव शंकर अधिकारीं संघीय संरचनाकथं वित्त व्यवस्थापनय् मन्त्रालयं गृहकार्य यानाच्वंगु जानकारी बियादिल। अथे हे एडिबीया उपनिर्देशक दिवेश शरणं प्रगति म्हो खनेदुगु आयोजनाया प्रगति सुधार हयेत नेपाल सरकारयात इनाप यानादीगु दु। भुखाय्, सुनामी, वाफय्, खडेरी, खुसिबाः, च्वापुचल, मनसुनी वर्षा लगायत विपत्तिया उच्च जोखिमय् एसिया प्रशान्त लागा लाःगु दु। एसिया प्रशान्तया निंतिं संयुक्त राष्ट्र संघीय आर्थिक तथा सामाजिक आयोग युएनएस्क्यापं मंगलबार येँय् सार्वजनिक याःगु उपक्षेत्रीय प्रतिवेदनं प्राकृतिक लिसें मनूतय्सं याना जुइगु विपत्तिया उच्च जोखिमय् एसिया प्रशान्त लागाया 26गू शहर लाःगु ख्याच्वः ब्यूगु खः। स्क्यापया विपत्ति न्यूनीकरण विभागया प्रमुख सञ्जय श्रीवास्तवं प्रतिवेदनया मू बुँदा न्ह्यब्वसें येँ, न्हू दिल्ली, ढाका व कराँची विपत्तिया उच्च जोखिमय् लाःगु धयादिल। प्राकृतिक विपत्तिया कारणं 46 दँ दुने एसिया प्रशान्त क्षेत्रय् 20 लख मनूत सीगु, 1 खर्ब 3 अर्ब अमेरिकी डलर बराबरया आर्थिक लिच्वः लाःगु याःचाः दु। प्रतिवेदनय् विपद व्यवस्थापनया पूर्व तयारी, देय्‌त दथुइ सुचं कालबिल व प्रविधि लःल्हायेगु क्षेत्रय् क्षमता अभिवृद्धि व सहकार्ययात विपत्तिपाखें बचय् जुइगु उपायया रूपय् छ्याता ब्यूगु दु। श्रीलंका, मालदिभ्स, बंगलादेश, म्यानमार व भारतं सामुद्रिक लिसें वायुमण्डलीय सुचं कालबिल याःसा ग्वःख्वये थें जाःगु विपत्तिपाखें बचय् जुइगु व पूर्व तयारी याये फइगु प्रतिवेदनय् न्ह्यथनातःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। 10 दँ दुने भोकमरी चीकेगु व भ्रष्टाचार निर्मूल यायेगु योजना तयाः मंसिरय् जुइगु निर्वाचनया लागि नेपाली कंग्रेसया घोषणापत्र सार्वजनिक। सर्वस्व नापं जन्मकाछि कुनेगु फैसला न्यंकूम्ह माओवादी केन्द्रया नेता बालकृष्ण ढुंगेलयात नेपाल प्रहरीं ज्वनाः दिल्ली बजार जेलय् यंकल। मंगलबार कछलाथ्व एकादशी, नारायणद्यःया पुजा यानाः हरिबोधिनी एकादशी हन। व येँ महानगरपालिकां बागदरबारया पुनर्निर्माण याइगु जुल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।